त नाश्ता ए भर लाए हे का गा? त नहीं त तोला अउ का दिही बे? अरे मैं हर कहत रहेंव गुड़ाखू अउ गुटका सुटका नहीं लाए हे का गा? अउ कका बर बीड़ी। साले इहाँ छट्ठी होथे का बे? तेमा तोला गुटका बीड़ी दिही? अंधे बहिनी, अपन घर वाला करा रंधवाथे। अउ तो अउ अपन कपड़ा लत्ता तक ला अपन घरे वाला करा धोवाथे बहिनी। अई, ओखर दाई ह आए रहिस ओ, रो रो के बतात रहिस बिचारी ह। ए भौजी, तुहन मन के पचर पचर गोठियाई ह फेर शुरू होगे। अउ सरपंच साहब, राम राम गा। राम राम, राम राम। कइसे गा, एतेक बिहनिया ले कहाँ जात हस तैं ह? मोर जम्मो खेत के धान ह लुए के लाइक होगे हे, तेकरे सेतिर बनिहार खोजे आए हंव तुंहर पारा कोती। हाँ? त तुंहर पारा कोती नइ मिलत हे का गा सरपंच बनिहार हुआ? अरे का बताबे भाई, हमर पारा के बनिहार मन ह तो शहर कोती चल देथे आजकल, अउ आने आने काम बुता म। तेकर सेतिर बनिहारेच नइ मिलत हे हमर पारा कोती। त अइसे बात हे? हव। त तुंहर पारा कोती मिल जही का बनिहार? बनिहार तो मिल जही तोला सरपंच, लेकिन एडवांस देहे बर पड़ही तोला पहिली। अरे ओखर टेंशन मत लेवा न तुमन ह, बस मोर खेत म पहुंचे के देरी हेवय। अब तैं हर तो जानत हवस कि 25-30 एकड़ मोर खेत हर हवय, त एडवांस के चिंता मत करत तुमन ह, तुमन ला मिल जही एडवांस। ले त तैं ह बनिहार मन ला लेके मोर खेत कती आ, मैं खेत कोती जात हंव, तैं बनिहार मन ला लेके झटकुन आ ओती बर। खट, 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 खट। बने धर रिहा, गिरिहा त मैं नइ जानव। आघू के रद्दा ह अब्बड़ उबड़ खाबड़ हवय। खट, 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 खट। ट्रैक्टर ला मरो जियो ल चलाबे त हमन ह गिरबो नहीं। धीरे धीरे चला, फेर देखत हंव कइसे गिरबो। अरे तुमन सब झन अपन अपन हंसिया ल धरे ह कि नहीं? धरे हन न गा। हंसिया बिना धान ह कहाँ लुआही? फेर मैं ह तो चाकू ल धर के आ गे हंव गा। अबे साले जोजवा, हाँ, हंसिया ल काबर नइ लाए हस बे? अरे मोर घर के हंसिया ल खोजत रहे हंव, त हमर दाई ह कति डहन लुको देहे हवय, तेकर ले मैं ह चाकू ल धर के आ गे हंव। हत रे साले मरहा, चाकू म कभू धान ह कटाथे बे? साले धान वान लुए बर आए नहीं, अउ चले हे धान लुए बर। अबे धान तो मोला एक नंबर लुए आथे बे, तुमन तो हंसिया म लुहा, मैं ह तुमन ला चाकुए म लू के देखाहूं, तुंहर से भी अच्छा। वाह बेटा, बोले से कुछ नहीं होय, लू के देखाए ल पड़थे, फेर जाके एक दिन के रोजी ह मिलथे। चल बेटा, तोला खेत म लू के देखाहूं, तोर से अच्छा नहीं लुहूं त मोर नाम मेचका नहीं। साले, तैं मोला चैलेंज करथस बे? चल बेटा, तहूं ल देखाहूं। अबे, जब मैं धान लुए चालू करथंव ना बे, त मोर हंसिया ह एकदम मशीन जइसे चलथे, देखइया मन ह देखते रहि जथे। बे, तुमन लड़े बंद करा बे, कोन ला कतना लुए आथे, ओला खेत म देख लेबो। देख कका, एला चुप करा दे, नहीं तो इहिच मेर गचकाहूं एला। ये रोगहा टूरा मन ह तो ट्रैक्टरे म लड़त मरत हवय बहिनी, दिखाई नहीं देवत हे मन ला, माई लोगिन मन हवय तभो ले। अरे ट्रैक्टर ड्राइवर टूरा, तेंहा एक काम कर, ट्रैक्टर ला मरो जियो ले भगा, तभे टूरा मन के लड़ाई झगड़ा ह बंद होही। अरे तैं ह तो अभी कहत रहे हस ट्रैक्टर ला ज्यादा मत भगाबे कहिके, फेर अभी कइसे भगाए ला कहत हस? अरे ट्रैक्टर ला भगाबे तभे ते टूरा मन के झगड़ा लड़ाई ह शांत होही। ले त फेर। धुम, खट, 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 खट। अरे तैं केतनो भगा ना ट्रैक्टर ला, हमन नहीं डरने वाला। आसो तो बहिनी एको दिन नहीं गए हमन ह धान लुए बर, आजे ह पहिली दिन हवय मोर ए साल के। हमू मन ह कहाँ गए हन ज्यादा बहिनी, ओ मंडल मन के खेत भर म लुए गए रहे हन, तेनो म ओमन ह नाश्ता पानी ला ठीक से देत नहीं रिहिस। हमन ला अपन घर ले टिफिन लेके जाए ला पड़े बहिनी, त हमू मन ह ओखर एक दिन के धान लुआई ला 5 दिन म लुए हन। वहू मंडल मन ह बनिहार मन ला लेगथे, त बनिहार मन के व्यवस्था ला ठीक से करना चाहिए ना, तभे तो बनिहार मन ह जल्दी जल्दी लू लू के देतिस। यारे मेचका, तोर दाई ह कइसे धान लुए नहीं जात रे? मोर दाई ह ए साल गांव के धान लुए नहीं जाए। काबर? काबर कि ओ ह ममा गांव गे हे धान लुए बर। ए दरी ओ ह उहें ला धान लुही। अबे धान को जल्दी जल्दी लुओ बे। अबे मेचका, तोला दिन भर होगे देखत बे। साले तैं लुवत कम हवस अउ सुरतात ज्यादा हवस बे। अइसने में धान लुआएगा क्या बे, हैं? जल्दी जल्दी लुआ, फेर सरपंच आते होही। अरे मैं तो बोलतेच रहेंव, साले ह कामचोट्टा हे कहिके। अउ साले ह चाकू लेके आए धान लुए बर। कभू देखे हस कोनो चाकू में धान लुवत? अबे साले हो, तुमन लुवत कम हो, गोठियात ज्यादा हवा बे। ले ना कका, लुतेच तो हंव गा। मोर कनिहा कनिहा थोरकन पिराए लग गे रहिस, एकरे ले थोरकन खड़ा हो गे रहे हंव। त का गलती कर डरे हंव अतका म? अबे साले करिया, तैं ह तो कहत रहे हस बे कि मोर हाथ ह मशीन सही चलथे कहिके। त चला ना बे अब मशीन सही। कइसे साले अतका धीरे धीरे लुवत हस बे? अरे लुवत हंव ना बे, देखत तो जा तैं ह। ये रोगहा टूरा मन के फेर लड़ाई झगड़ा ह शुरू होगे। खेतो म लड़त मरत हे बहिनी। सिरतोन म तो कहत हस बहिनी। अबे तुमन ह जल्दी जल्दी लुआ, नहीं तो सरपंच ला बोल के तुंहर आधा रोजी ल कटवा दूहूं। ये दादा, नहीं भैया, अइसना मत करबे गा, हमर पेट के सवाल हे गा। ये दई, मोर हाथ ह कटा गे रे, चाकू म रे। कतका भल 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 खून ह निकलत रे। मोर सबो खून ह इही में निथर जही का रे? ले साले चाट, बहुत तपत रहे हस, बढ़िया बनिस हे। अउ साले चाकू म लुबे। साले करिया, मोर हाथ ह एती कटा गे हवय, अउ तोला मजाक सुझे बे। चला बे, जल्दी जल्दी लुआ साले हुआ। गोठिया गोठिया के आज के टाइम में तुमन अइसने निकालहा का बे? साले जांगर चोट्टा हुआ। चल बे मेचका, लुए के शुरू कर। तोर साथ साथ ए साले करिया ओ ह काम चोराही करत हवय। एको ठी सिला नहीं छूटना चाहिए। सब ला करपा म मढ़ावा। त नाश्ता ला कतका बेर देहा तुमन ह गा? नाश्ता ला हमन 1:30 बजे देबो। त अभी कै बजे हे तोर घड़ी म? अभी तो सिरिफ 12 बजे हे। अभी तो 1.5 घंटा अउ लगे तुहर मन के नाश्ता के छुट्टी ला। त नाश्ता ए भर लाए हे का गा? त नहीं त तोला अउ का दिही बे? अरे मैं हर कहत रहेंव गुड़ाखू अउ गुटका सुटका नहीं लाए हे का गा? अउ कका बर बीड़ी? साले इहाँ छट्ठी होथे का बे? तेमा तोला गुटका बीड़ी दिही? अउ तुमन ह कहाँ काम करे जाथा बे? तेमा तुमन ला गुटका पानी देथे उहाँ ला? काय मेर मैं दुकान खोल के रखे हों बे मैं तुहर मन बर? सिरिफ चना मुर्रा भर मिलही तुमन ला, ओ भी 1:30 बजे। तब तक तुमन ये पाही ला जल्दी जल्दी पुरोवा। कतका बेर के देखत हव, धीरे धीरे लुवत ह तुमन ह। अब ये भौजी कइसे खड़ा होगे? का होगे ओ भौजी, कइसे खड़ा होगे हस? का करबे गा, डोकरी ढाकरी आदमी, कनिहा ह पिरात रहिस हे त थोरकन सीधा करत रहे हंव खड़ा होके। अरे मोरो कनिहा कनिहा पिराए लग गे बहिनी, महू थोरकन खड़ा होके सोझिया लेथंव। हाय, थोरकन बढ़िया लागिस बहिनी। लेवा लेवा, जल्दी शुरू करा तुमन ह धान लुए बर। बिक्कट सुरता डरे ह तुमन। लुवत हन ना गा, तहूँ ह थोरकन सुरताए तक ला नइ देवस। ले बहिनी, जल्दी लुए के चालू कर, नहीं तो दो बॉडी बिल्डर ह चिल्लावत हेवय। अरे बहिनी, त एक ठन बात सुने हस का? अई, का बात हे बहिनी? वो मंटोरा मन घर के टूरा ह शहर ले बहू लेके आहे। त का होगे बहिनी, बने बात तो हरय। अरे तेह नइ जानस बहिनी, एक दिन अपन घर के भात साग ला नइ रांधय बहिनी, अपन घर वाला करा रंधवाथे। अउ तो अउ अपन कपड़ा लत्ता तक ला अपन घरे वाला करा धोवाथे बहिनी। अई, ओखर दाई ह आए रहिस ओ, रो रो के बतात रहिस बिचारी ह। ले भौजी, तुहर मन के पचर पचर गोठियाई ह फेर शुरू होगे। अरे भाई मेचका, मोला तो जोर से भूख लाग गे यार। पता नहीं ये साले बॉडी बिल्डर ह कतका बेर नाश्ता छुट्टी ल करही त। भूख तो महूँ ल बिक्कट कस के लागत हे बे करिया, फेर का करबे, रोजी के सवाल हे। थोरकन सुरताबे तेतके म तो ये साले बॉडी बिल्डर ह चिल्लाए लग जथे। अबे तुमन मोर बुराई करत हबे। अरे बॉडी बिल्डर भाई, 1:30 ह तो बज गे हे का? अउ तुमन ह छुट्टी कइसे नइ करत हा? अबे घड़ी देखे ल तैं मोला सिखाबे बे। अभी आधा घंटा अउ बचे हे। देखत हव त कतका बेर होगे तुमन एकेच लाइन ला लुवत हा। अउ धान जादा जादा छोड़त हवे तुम दुनों कोई। के बार बोले हंव तुमन ला जादा धान मत छोड़ा कहिके, तभो तुमन नइच मानत हवे। तुम दुनों के पाही म धान छूटत हवय। सरपंच ला आन देवा, तुहर दुनों झिन के शिकायत करत हंव। अरे भाई करिया, ये साले बॉडी बिल्डर ह तो एको कनी थिराय ल नइ देथे भाई। अउ थोरकन खड़ा होबे त साले ह चिल्लाए लग जथे। हाँ भाई, सही कहत हस। चल वो साले के मजा ल बताबो। कइसे बे सारा, तोर आँखी म नइ दिखत हे का? एतेक मेहनत से धान लुवत हन, त कति ला देखत हस तैं ह बे? साले थोरकन थिराय लग जबे, त तोर आँखी ह सट ले दिख जथे बे। अउ धान ला लुवत हन त नइ दिखत हे तोर आँखी ह बे। साले भैंसा कहीं के, ऑर्डर देहे भर ला जानथस बे। हव, कइसे धान लुवत हन तेन ह नइ दिखत हे का तोला? ये साले मन ह तो फुल गुस्सा होगे। लागथे जल्दी से नाश्ता के छुट्टी करे ल पड़ही। लेवा भौजी, कका, नाश्ता के छुट्टी होगे तुहर मन के। हाय ददा, कतका कनिहा कनिहा पिरात रिहिस। लेवा त सब झन अब नाश्ता कर लेवा। इही में रहिहा तुमन, में लात हंव चना मुर्रा ला। जय जोहार संगवारी हो। आज के कमेंट करइया संगवारी मन के नाम हे चैतन्य राउत भानुप्रतापपुर से, तामेश्वर कोठारी मरका टोला से, जितेंद्र वर्मा बरतोरी से, डीजे अमित झूलन पकरिया से, आयुष चौहान, सोनम पेंटर डिजिटल एवं फोटोग्राफी जरवे से, रोहित भास्कर पेंड्री मस्तूरी से, पिलेश्वर कुमार जिर्रा टोला से, राकेश यादव भानुप्रतापपुर से, अंशुमान वर्मा जुनवानी पथरिया से, प्रकाश यादव बूटापारा बिलासपुर से, नवीन साहू नवघटा से, खेमलाल साहू, रितु निर्मलकर दल्ली राजहरा से, डीजे कबीर, पप्पू मानिकपुरी बिलासपुर से, हेमंत कुमार साहू कवर्धा से, राजेंद्र बघेल पाटन से, माखन भानुप्रतापपुर कांकेर से, खेलन पटेल, रोहित साहू तारेगांव से, चूड़ामणि यादव कोदवा से, सचिन बघेल नागपुर से, औरान राठिया, तुलसीराम साहू नेवारी कला बालोद से, पृथ्वी निर्मलकर दुल्लापुर कंटेली से, धर्मेंद्र सोनकर राजिम से, कीर्तन लाल रात्रे, प्रताप सिंह कुसुम कसा से, कमल ध्रुवे घिरघोली खैरागढ़ से, हैप्पी साहू राजनांदगांव से। वीडियो अच्छा लगिस होही त लाइक कर देहा, सब्सक्राइब कर देहा अउ अपन संगवारी म शेयर जरूर कर देहा। गजरा खोपा वाली।